चल, महूँ बनात हूँ। ये हमर हस्ती कबरस्ती ब्रो, कौन वो ब्लॉग वीडियो बनात हे। हमारे पुजारी जी है भैया। शेर समझथस, अगर ते जंगल के शेर हस, त मैं सर्कस के रिंग मास्टर हूँ, और आज के बाद मैं तोला नचाहूँ। ऐसे जगह मारहूँ, ऐसे जगह मारहूँ, ना डोहारे बर गाड़ा मिलही, ना बोहाए बर हाड़ा मिलही। भाइयों, मैं आरसीएम से आया हूँ और मैं अपने आप के बड़े बड़े सपने नहीं देख पाया था। मेरे दोस्त हैं यहाँ काफ़ी सारे और इन लोगों ने अपने अंदर बहुत सारे लोगों को जोड़ा है और इवन इन लोगों के पास आज बड़ी बड़ी गाड़ियाँ हैं। तो आप भी हमारे आरसीएम में जुड़े और बहुत सारा पैसा छापिए। भैया, ते ये का करथस? ते मोर खिलाफ गवाही देथे? ते जानत हस ना, बचपन से मैं तोला चाहे हूँ। मैं तोला अति मया करथों भैया, ओकर बावजूद ते मोर खिलाफ गवाही दे बर तैयार हो गेस। जबकि पूरा गांव वाला मन तोला मोर सौतेला भाई कथे। अरे, तोला सौतेला भाई बोले सबके सब, ओकर बावजूद मैं काकरो बात नहीं सुने। फिर भी मैं तोला अपन बड़े भाई, मोर जान जैसे समझे, और ओकर बावजूद ते आज मोर खिलाफ गवाही दे बर तैयार हो गे। अरे चल ठीक है, जा के गवाही दे दे, मैं मना नहीं करों। बाकी एमे मोर का गलती है? अरे मोर का गलती है? जब भी एक कुंवारी लड़की को देखथों ना, मोर अंदर के शैतान जग जाथे। और जब शैतान जगथे, तो मैं क्या करूं? हैं? बता मैं क्या करूं? देख, तोर कारण से हमर गांव के बदनामी होवत हे, है ना? ये मंदिर के मूर्ति चुराए हस, तेला सही सही बता। और नहीं चुराए हस, वो बता, है ना? यदि चुराए होबे, तो गांव के पंचायत में तोला हमन नियाव करके सही रास्ता में ला सकते। और तेहा झूठ बोलबे और हमर गांव के बदनामी होही, तो पूरे जिम्मेदार तहीं रहिबे बाबू। तोर संग कौन कौन रहिन हे, वो मन ला बता, और का कारण से तेहा चोरी करे हस, तोला का ऐसे स्थिति आ गई, विपत्ति आ गई कि तोला चोरी करे पड़ गई? संगवारी हो, ये होटल में हमन रुके हन आज, और ए तरफ है हमर रूम। यहाँ है बालकनी और ए तरफ है हमर रूम। मोर जो रूम है वो है 104 नंबर रूम। और हमर कोमल मित्र भी फ्रेश होय ल गे हे संगवारी हो। तो इहाँ होथे कोमल मित्र ह फ्रेश। ए दे निकलत हे। का हो गे? हाँ। हाथ धो के बटन में चपके वैसे जी। हाँ। मुड़ी में गिर गिस हे। पूरा सावर के पानी कत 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 मुड़ी में गिर। इतना हांसों मैं। भीज गिस का मित्र? हाँ, तो बाल कच्चा हो गया, कच्चा हो गया बाल। बटन है, ऐसे चपका तो, और उसे हाथ ऐसे करा। ऐसे सर के। हाथ से ओपन करे के बाद में कहा मन ना हाथ से। मैं ती ब्लॉग शूट करत रहे हूँ। गांव देहात के मन कभू कभार में सब शहर में आ जाते ना संगवारी हो। ऐसे नहीं होते का? सही है। सेम कुछ लोग फील करे आ रही है, साले भाई यार, हम गांव देहाती चले जाबो इसलिए। नहीं तो देहाती में तो आप हावो मित्र, देहाती आप हो ना। देहाती में था हूँ मैं। तो देहाती बोले कर। मैं देहाती हूँ संगवारी हो, देहाती बोले कर। अच्छा लगथे। अच्छा लगथे। और वैसन टाइप के मजेदार सिचुएशन जो मोर साथ होइस नहीं, वो यादगार रही मोर बर। अब आने जगह जाऊँ नहीं, हाँ। पहले धुरिया चेक करूँ सारे, कते सावर हरे, कते नल हे तेला। सही है। कपड़ा भीज जा रहिस पूरा त, दरपा हे, एक अक्कन दरपा हे। ऐसे दुरिहा में ना जी, ऐसे। बीच में गिरिस, घाव दरपा हे। हाँ, एक अक्कन दरपा हे। तुरंत बंद करे, ओकर ले ठंडा ठंडा लगिस हे। त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। स्वागत हे संगवारी हो हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। मैं हरों संगवारी हो आप मन के संगवारी कोमल दास साहू, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो बनने वाला हे कुछ विशेष विषय में। हमन संगवारी हो, आ चुके हन अभी। कहाँ आ हन, आप मन मोर स्टेटस मोबाइल में देखे हो, ते मन जान रहे हो, अउ जे मन नहीं देखे, ते मन ला बतात हूँ, मैं ह आँव संगवारी हो अभी कोंडागांव। कोंडागांव में एक फिल्म शूटिंग के ऑडिशन में आ रहेन। ऑडिशन चलत हे, तेमा आ रहेन, हमन ला विशेष निमंत्रण से बुलाए रहिसे हमर फिल्म लुरु ला देख के, अउ हम लुरु अउ भुरु दोनों कोई पहुँच गए हन। मोहित मित्र जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नमस्कार, आज हमन आहन कोंडागांव में कोमल मित्र के साथ। विशेष हमन ला आमंत्रण करे गे रहिस हे, जो नया सीजी मूवी आने वाला है थिएटर के लिए, ओकर बर। तो जजमेंट में भी बैठे के मौका मिलिस आज हमन ला कोमल मित्र के साथ। तो संगवारी हो, जीवन में मैं कभी फिल्म के ऑडिशन देखे नहीं रहे हूँ, अउ यहाँ पहली बार आवे करे हूँ, तो हमन ला जज में बैठा कैसे मित्र, अउ बड़ा अच्छा लगिस हमला। अउ यहाँ पे इतना मान सम्मान मिलिस, सब हमला पता नहीं रहिस कि हमन ला आदमी मन बहुत जानथे से करके। यहाँ आए के बाद में सब लुरु लुरु करके सेल्फी लेवा कैसे मित्र। सही। तो मजा आ गे रहिसे। हाँ, और अभी जो है, अभी हमर जो फिल्म के डायरेक्टर सर जो है दुष्यंत जी, हेलो दोस्तों। हाँ, हमर पास में हवे और हमन ला यहाँ पे रुके के रूम मिले हवे, बहुत बढ़िया यहाँ व्यवस्था हवे। कौन सी जगह रे मित्र? ये कोंडागांव हरे दोस्त। कोंडागांव। कोंडागांव, कोंडागांव। इनविटेशन। होटल इनविटेशन में हमन के यहाँ ऑडिशन होवत हे और यहाँ हमन ह रुके हवन। और हमन ह संगवारी हो उतना दूर से ना, हमन ह बाइकेच में आन कैसे मित्र? मैं आ हूँ कोमल मित्र के सेती, तोरो फेस ला दिखाए कन, लंबा कर हाथ ला, ऐसे बैठ। ऐसे होन देख, बता। ऐसे, ऐसे। हाँ। मोर विचार रहिस हे कि बस में जाबो करके। पहले देखे हों ना, अगर ट्रेन होही तो ट्रेन से आबो करके, तो ट्रेन के सुविधा नहीं रहिस हे। हाँ। तो मैं बोले हूँ कि बढ़िया बस से आ जाथन करके, स्लीपर बस से। तो एकरे कहना रहिस हे कि मित्र, एक नंबर जाथन, मस्त खाते पीते जाएंगे, बढ़िया नाश्ता चाय पानी करते हुए, आधा ते चलाबे, आधा मैं चलाहूँ, एकदम एंजॉय करते हुए जाबो, व्लॉग बनाते हुए करके। और न ए चलइस, न कहीं, न कहीं। जब गाड़ी जब भांय भांय आए ना, तेकर चेहरा देखने लायक रहा है। हाँ, वो इतना पूरा धुर्रा धुर्रा हो गइस केशकाल घाटी में। केशकाल घाटी संगवारी हो, जब घूमे ना, तो इतना धुर्रा के मारे पूरा बिरोनी मन सफेद सफेद हो गइस, मेछा मन। मैं तो हेलमेट लगा रहे हूँ, मैं तो लाइन में देख देख के हंसों। मोरे बाल मन रोंवा रोंवा मन पूरा कहाँ सफेद सफेद दिखे, पूरा इतना धूर धक्कड़, पूरा नाक कान आँखी के हाथ, ये बिरोनी में लगलो पूरा एकदम धुर्रा धुर्रा हो गइस हे। मैं तो हेलमेट लगा रहे हूँ, मोला समझ नहीं आइस कुछ। और सभा में है ना, शुरू से व्लॉग वीडियो घर से निकले से पूरा लास्ट तक से बनाऊँ करके सोचे रहे संगवारी हो, लेकिन ना एक्चुअली मोर निकलना रात में हो गया कल, कैसे मित्र? हाँ। रात में, तो रात में व्लॉग वीडियो बनाया शुरू नहीं करो, वहाँ से घर से निकले हूँ सीधा नाथगांव, वहाँ पुरुषोत्तम जी से मिले हूँ और रात भर ढोढ़िया में पुरुषोत्तम के यहाँ रुके रहे हूँ, हमारे पुरुषोत्तम जानते हो लोक रंजनी के। और ओकर बाद में मित्र जी के साथ में मुलाकात होइस, वहाँ वैभव के यहाँ गए, पापा पटेल के यहाँ, वहाँ मित्र जी के साथ मुलाकात होइस, फिर वहाँ से हमारा सफर होइस हे शुरू। तो ऐसे सफर शुरू होइस कि आहन भुरु अउ लुरु। भुरु अउ लुरु, हाँ, भुरु अउ लुरु के सफर हो गए शुरू। और इतना बस चले, इतना गाड़ी मोटर चले, वो गनगिन गनगिन बजाए मित्र ना, कहाँ ब्लॉगिंग करे के मौका मिलही गा? कैमरा हाथ ले से करते तो हवा मोबाइल ऐसे ऐसे आल धरे। हाँ। हमन हा वहाँ राजनांदगांव से भी निकले हन तो हमन ला आत ले लगभग 4 से 4.5 घंटा लगिस। हाँ, हाँ। 4 से 4.5 घंटा हमन ला मात्र ड्राइव करते कंटिन्यू आते लगिस। रास्ता में सिर्फ दो बार बस रुकेन, एक माकड़ी ढाबा में रुके रहेन और एक कहाँ रुके रहेन मित्र? माकड़ी ढाबा के बाद में हमन हा केशकाल में रहे का? कोई जगह एक और रुके रहेन। हाँ, कोई जगह हरे शायद। नहीं, नहीं, वो बिस्किट खान तब रुके रहेन, वो अच्छा, वो तो हमरे बात दे हरे, वो तो हमरे तरफ सिया देवी के पास रुके रहेन। हाँ, सिया देवी के पास। सिया देवी के पास रुके रहेन। जे जगह से गिट्टी रोड शुरू होइस हे। हाँ, वहाँ पास बस रुके रहेन, ओकर बाद कोई जगह नहीं रुके ना। वही कर मन एक विशेष टाइप के पेड़ देखे न मित्र। हाँ, एक के ठन पेड़ में ना अलग अलग पेड़ रहिस हे, पीपल, बरगद और नीम और नीम, गस्ती। गस्ती। और ये घलोक रहिस हे, हमर को सेन्हा। सेन्हा। हाँ, सेन्हा भी रहिस हे। तो बहुत अकन ले ओला ना पंचवटी बोल सकथन। हाँ। तो अइसने कइसे टाइप से रहिथे संगवारी, अगर आप मन जानत हो तो बताओ। अइसन मैं दो बार देखे हूँ, एक बार और देखे रहे हूँ जब प्रोग्राम में, हाँ, इहीच तरफ, इहीच क्षेत्र में आए रहे हूँ तो और देखे रहे हूँ। मतलब एक ठो पेड़ के जो जड़ रही, वो जड़ जा रहिथे, लेकिन ओमे ना अलग-अलग पेड़ रहिथे, पाँच छह प्रकार के। इसको कॉलम विधि कहते हैं। हाँ। वो चिरई मन खा के ना, बीजा मन खा के उंहचे उलगे रहिथे या फिर ये कर रहिथे, हाँ। जैसन हमन करथन तइसने वाले। हाँ। तो वही मन ह जाग जाथे ना संगवारी हो। यदि मैं सही हूँ तो हाव हाव के कमेंट करू, और नहीं हूँ ना तो आप मन ओकर रीजन बताओ। हाँ, या फिर हो सकथे विशेष कुछ लगात होही गाँव वाले मन, कुछ रीजन से। ओसन कोई विशेष नहीं लगाए, है ना? हाँ। तो संगवारी हो, हमर सफर ह ले दे के यहाँ कंप्लीट होइस। यहाँ आए के बाद में हमन आएन, और आते भार तो खतरनाक टाइप के होटल में, मतलब यहाँ बड़े आदमी मन सब बड़े बड़े वीआईपी मन हवे। हम तो जिंदगी में कभी होटल में खाए ऑर्डर, काला करबो, काला करबो। एकर जग लाग मेन्यू जब टेकाइस ना, त पढ़ लिस पहली, और कुछ ऑर्डर नहीं करिस। कुछ ऑर्डर नहीं करिस, और एकदम धीरे से ऐसे, ऐसे मोर कर सरकइस, और ओकर बाद में कथों, "का मंगाएस मित्र?" करके, त "कुछु नहीं, ते मंगा," अइसे कथे मोला। त एला पूछों मैं, "का खाबे?" अइसे कहिके, त अपन ह, "कुछु नहीं, जइसन ते मंगाबे तइसन खा लूँ," अइसे कथे। वो हर एक चीज ला ऑर्डर करके मंगा लगथे, वहाँ एकदम खतरनाक खतरनाक महंगा महंगा सब लिखा रहा है संगवारी, कते 200, कते 250। अब मैं सस्ता टाइप के बारे में देखों, वैसे पैसा तो हमन नहीं देना है, फिर भी से सस्ता टाइप के कुछ देखों गा, हमर को दिन मिले तइसन टाइप के वाले, तो कुछ चीज नहीं मिलत रहिस। अच्छा अच्छा वीआईपी टाइप के होटल में रुके ना मन ह। त कभू कभार गाँव देहात के आदमी मन शहर में चल देथन, त अइसन टाइप के हालत होथे। अब ओकर बाद में खाए बर खाएन, दूसरइया लाए मस्त पुरसत जाए, जैसे सलाद मांगे घलोक हिम्मत नहीं पूरे। मित्र हिम्मत करके सलाद वलाद घलोक मांग रहिस। ओकर बाद में चावल मंगाएन, जीरा फ्राई, वो का करना मित्र। ओकर बाद में अब रोटी कथन ते वो देवइया, चावल के बाद रोटी। अच्छा, खा गे रहिसे। अब हमन कतेल पहली खाथे, कतेल कैसे खाथे, हमन जानन नहीं। तो हमन चावल के बाद रोटी मंगाए ना, तो एकदम आश्चर्य हो गइस, "चावल के बाद रोटी?" "लाला, हम सब खा लेते हैं।" मैं पूछे ही हूँ तो रोटी खाबे का करके, काबर मोल पता है, जीरा फ्राई एक प्लेट मंगाहूँ, मतलब वो नहीं पूरे। और खाने लग जाते हो। हाँ, नहीं, मतलब दोनों कोई बर नहीं पूरे एक प्लेट है। मैं जानत हूँ ओला। फिर बाद में ते रोटी खाऊँ कहे, ते रोटी ऑर्डर कर दो, तो मोर मुँह ल देखे हो, हाँ। बोटोर, बोटोर। तो अइसन टाइप के हमर किस्सा रहिस संगवारी हो। यहाँ जब आए के बाद, अब मैं यहाँ आए के बाद ऑडिशन हॉल बतात हूँ, यहाँ लगभग 200 से ज़्यादा रहिस का मित्र? लगभग 250 के आसपास। 200-250 से भी ज़्यादा आहे रहिसे, मतलब कैंडिडेट, और सब जन के हमन ह देखेन, बहुत बढ़िया रहिसे। पहली बार मैं ऑडिशन देखे हूँ, सब जन आ जाए लाइन से, नाम पुकारत जाए, फिर आ जाए लाइन से, सब अपन अपन नंबर रखे रहा है, माइक रखे रहा है, वीडियो शूट होत रहा है, और सब जन ला ना पहले तो ये दे रहिसे, स्क्रिप्ट दे रहिथे, है ना मित्र? स्क्रिप्ट, पहले। लेकिन हमन ह स्क्रिप्ट वाले दोए तीन झन बस देखे हन, बाकी मन ह ना, सिचुएशन के हिसाब से ओला एक थीम देन ओला, हाँ। एक थीम दे, और हमर जो डायरेक्टर सर और जो रहिस दुष्यंत सर और हमर साथ और रहिसे बहुत झन, कास्टिंग डायरेक्टर वगैरह, ओमन ह एक थीम दे, तो वो थीम के हिसाब से डायलॉग डिलीवरी करना रहा है, मतलब तुरंत आप ला डायलॉग बनाना है और वो थीम के हिसाब से, वो सिचुएशन के हिसाब से आप कौन से तरीका से वो प्रस्तुति कर सकते हो। तो ये जैसे कि एक ठन सिचुएशन रहिसे, एक झन लड़की जात बा आ रहिसे और पूछिस ओला कि ते एकदम गरीब घर के हरस, अउ तोर मन ह पढ़ाई लिखाई में बहुत ज़्यादा है, लेकिन अउ तोर मम्मी पापा खत्म हो गए, तोर बड़े भाई बस तोला पाल पोस के बड़े करे है। अब ते जाना चाहत हस शहर पढ़े बर, अउ तोर बड़े भाई ह तोला नहीं भेजत है, काबर कि घर के काम बूता करना है, घर द्वार कौन रांधी गढ़ी, ये देखना है। अब तोला बड़े भाई ला मनाना है कि किस प्रकार से ते भाई ला पढ़े बर मनाबे अउ तोर शहर भेजी। अइसन टाइप के सिचुएशन एक झन मिले रहिसे, वो हालांकि नहीं कर पाइस ते करिस हे। बोलिस, लेकिन अटक अटक के बोलिस। अटक अटक के बोलिस हे। मतलब बहुत झन ला मन देखेन संगवारी हो कि डायलॉग ला तो बोले, लेकिन वहाँ से फेस में रिएक्शन नहीं रहा है। एक्सप्रेशन। हाँ, एक्सप्रेशन नहीं रहा है, जो एकदम बोले अटक अटक के बोले, तो हमन लगे कि ऐसा ना हमन खेल देते का, ऐसे टाइप के ना, का हमन ह मन दुख भी रहिसे। तब ओकर बाद में जब हमन देखे ना, हमन गोठियाने, तहन हमन ला जज में बैठार दिस, तहन हमन देख देख के मजा लेत रहेन। जज में बैठारे बर तो बैठारिस, लेकिन मैं कोई ले ना ऐसा डायलॉग करबे कि नहीं बोले हूँ मित्र ते ह। महू कहाँ बोले हूँ तो? सिर्फ हमन ह देखत बस रहेन, नंबर बस ला लिखत रहेन, ऐसने टाइप के करे हन, ज़्यादा है नहीं। ओकर बाद में बहुत सारा कलाकार मन से भी मिलेन हमन ह, वो लोग बताए बर भूल ही गए हूँ। हाँ। हमर छत्तीसगढ़ के सबसे मस्त फेमस जो अभी फूफू चलत हे अनिल भाई, ओकर साथ में हमर मुलाकात होइस। और ओकर बाद में जो कका चलत हे, धनेश और कका। धनेश और कका, वो जीवन। जीवन, हाँ, उखर मन से मिलेन, मन बड़ा मजा आ गया। वो मन हा देख के कहा दे, "सर, तुम्हार फिल्म देखेन यार।" मतलब, ओकर मन के साथ जब हमर मन के मुलाकात होइस हे, त हमन ला हमन ऐसे कहा समझत रहेन कि हमन ला कोई नहीं जाने यार, हम एकदम कोंटा में रबो, लेकिन उखर मन के साथ बात करके मतलब लगिस कि हमन स्टार हरन, ऐसे टाइप के फीलिंग आए। मतलब ओमन कहा, "यार भाई, तुमन के फिल्म देखो यार, क्या सिचुएशन, क्या रोलिंग है, कि एकदम नेचुरल, एकदम जरा भी नहीं लगे कि तुमन यूट्यूब पर बनात हो, बड़े से सिनेमा देख के, मतलब एकदम गहराई के साथ देखेन।" पहला भाग ला देखे बाद में दूसरा भाग के इंतजार इसके, जब ओमन बताए नहीं, हमन ला एकदम फुलासी फुलासी लगे संगवारी हो, मजा आ जाए कि चल हमन अच्छा हवन ऐसे के। ओकर बाद में हमार जो बस्ती का हस्ती ब्रो है सुनील भाई, ओकर साथ भी मिलेन, वहू बहुत कॉमेडी करिस वहू, लेकिन ओकर मन के वीडियो नहीं बना पाया मैं। अभी फिलहाल अभी एकर आराम करे बान ना, तब मोबाइल अब खुलत है मोर। और ओकर बाद में फूफू सन मिलेन और कक्का मन सन मिलेन और ओकर सन, और काखर काखर सन मिलेन मित्र? और इसना अउ कौन कौन तो रहिस हे बहुत जन। हाँ, यहाँ ई तरफ के जो कोंडागांव क्षेत्र के जो सुपरस्टार है, मान के चल, इंस्टाग्राम रील्स वगैरह के, ओकर मन से मिलेन, वो मन बतात रहिस हे, देखेन ऐसे करके। अब यहाँ के डायरेक्टर सर मन तो बहुत तारीफें करत रहिस हे, हमन तो विशेष आमंत्रण में ही आ रहेन। हालांकि ऑडिशन में आन, लेकिन हमन ऑडिशन नहीं देहन, हमन पहले से ही बोल दे रहिस हे, "तुमन सेलेक्टेड हो, तुमन ऑडिशन दे के जरूरत नहीं है," ऐसे करके। तो हमन ऑडिशन नहीं देहन, हमन स्टेज में नहीं गेहन, डायलॉग वायलॉग कुछ नहीं बोले हन। हमर चेहरा देख के ओमन खुश रहिस हे। और सब जन सेल्फी ले बर हमर तीर में आए नहीं, तो इतना गर्व टाइप के लगे, पूछ मत। और हमर प्रकाश भाई के भी शूटिंग इही आसपास में चलत हे, वो भी आ रहिस हे। हाँ। और कौशल भाई भी आ रहिस हे, हमर जो मंधू के रोल करे तेन ह। तो कुल मिला के ना संगवारी, इतना मजा आइस हे, पहली बार ये चीज़ के अनुभव हमला मिलिस हे। और एखर से पहले तो हम कभी कोई भी ऑडिशन वगैरह में नहीं गे रहेन, ऐसा टाइप के इवेंट में नहीं गे रहेन, लेकिन ये इवेंट हमन ला बहुत ही बढ़िया लगिस। मैं कुछ कुछ झलकी आप मन ला दिखाऊँ संगवारी हो, कुछ कुछ जगह शौक से बनाए हँव मैं वीडियो, वो झलकी मन ला आप मन ला दिखाऊँ। और संगवारी, ओकर बाद में हमन कल सुबह निकलबो, जाती जाती हमन हा सिया देवी हे, तेलिन शक्ति दाई हे, और रानी माई। रानी माई हे, और का कहे, गंगा मैया। गंगा मैया, झलमला। तो जो भी तीर्थ यात्रा है ना, तीर्थ स्थल, ओखर मन के आप मन ला दर्शन कराते हुए, ब्लॉग बनाते हुए जाबो। और आज के ब्लॉग ला हमन ह इही कर समाप्त करत हन संगवारी हो। तो लुरु और भुरु के तरफ से आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।